لولاب جو ہے ایک بہت ہی بیوٹیفل جگہ ہے. کہ لولاب بانڈی پورہ روڈ کو کسی بھی صورت میں ڈیولپ کرنا چاہیے سرکار کو. جو ہماری اسکیمیں ہے سینٹرل گورنمنٹ سے آ رہے ہیں ان کا بھی ویلکم کرتے ہیں ہمیں. گورنمنٹ اسکولز میں کوالیفائڈ ٹیچرس ہیں، لیکن ایک بات ہے، یہ پیرنٹس کی غلطی ہے. میں کلیئر بتاتا ہوں کیونکہ آج کل ہر ایک محکمے میں عورتیں کام کر رہی ہے. آداب ناظرین، آپ دیکھ رہے پروگرام روبرو اور میں ہوں پروگرام کی ہوسٹ یاسمین منظور. ناظرین، جیسا کہ آپ سب جانتے ہیں، ہر ہفتے ہم کشمیر کی مختلف جگہوں پر جا کے مختلف لوگوں سے بات کرتے ہیں، وہاں کے حالات جانتے ہیں اور ان کے مسائل سنتے ہیں. تو آج آئے ہم ضلع کپوارہ کے لولاب علاقے میں، کریں گے یہاں کے لوگوں سے بات، جانیں گے یہاں کے حالات. تو آئیے اپنے پروگرام کو آگے بڑھاتے ہوئے کرتے ہیں اپنے سوالاتوں کا سلسلہ شروع. حکومت ہند PMGSY کے تحت سڑکوں کی تعمیر و ترقی کو لے کر ہزاروں کروڑ روپے خرچ کرتی ہے. یہاں ضلع کپوارہ میں اچھی خاصی تعداد سڑکوں کی اب بھی خستہ حال کیوں ہے؟ چونکہ حکومت جو بہت پیسہ لگا رہی ہے تو پیسہ جاتا کہاں ہے، تو سڑکیں ٹھیک کیوں نہیں ہو رہے ہیں. بات صحیح ہے. دیکھیے میم، ہوتا کیا ہے کہ وہاں سے جب فنڈز ریلیز ہوتے ہیں تو پھر اس میں ایک وہ ڈویژن آف پاور ہوتا ہے. فنڈز ریلیز ہوتا ہے، ڈاؤن دا لیول جاتے ہیں، پھر جو یہاں کام جس کو دیا جاتا ہے وہ صحیح طریقے سے نہیں کرتے اور فنڈز نکلتے ہیں اور کام ویسے کی ویسے رہ جاتے ہیں. اور لولاب جو ہے ایک بہت ہی بیوٹیفل جگہ ہے جو آج سے پہلے 40-50 سال بہت زیادہ ان ٹرمز آف، اگر ہم ٹورسٹ کی بات کریں گے، ڈیولپ ہونی چاہیے. آپ دیکھ لو، اگر ہم گلمرگ کی بات کریں گے، وہاں کے روڈز کتنے اچھے ہیں، اور یہاں کی بات کر لو، یہاں کے روڈز کتنے خستہ حال ہے. وجہ یہ ہے کہ جو اماؤنٹ ہے، جو منی ہے، وہ صحیح طریقے سے یوٹیلائز نہیں ہو رہا ہے. کہیں ادھر جا رہا ہے، کہیں ادھر جا رہا ہے، کہیں کسی کو رشوت دینا پڑ رہا ہے. دیٹس وائی کہ ہماری سڑکیں صحیح طریقے سے نہیں بن رہی. جیسے کہ آپ میم نے ابھی بولا کہ سڑکیں خستہ کیوں ہے جبکہ ان میں اتنی لاگت لگتی، اتنے پیسے خرچ ہو رہے. میرے خیال سے ایک تو اس میں ٹائمنگ غلط ہو رہی ہے. جو ہی وہ پیسے آ رہے، جب ان کو سڑکوں پہ لگانا چاہیے، کرنا چاہیے. سردیوں کے موسم میں زیادہ تر سڑکیں ٹھیک ہو رہی ہے، جس کی وجہ سے بارش ہو رہی ہے، یہ سڑکیں خراب ہو رہی ہے. نہیں تو ادروائز کام تو لوگ کر رہے ہیں، جن کو یہ دے رہے، جو ٹھیکیدار ہوتے ہیں جو کام کر رہے ہیں. وجہ یہ ہے میرے خیال سے جو یہ بارش ہو رہی ہے جس کی وجہ سے ان کو دھوپ پڑنی چاہیے. اس وقت یہ کام لگانے چاہیے، وہ کام کر لینے چاہیے جبکہ دھوپ ہو. گرمیوں کے موسم میں، یہ سردیوں کے وقت یہ کام کر رہے ہیں جس کی وجہ سے ہماری سڑکیں صحیح سے روڈ وہ بنا رہے، پھر یہ خراب ہو رہا ہے. ایک مہینہ زیادہ سے زیادہ نکلتا ہے تو پھر یہ خراب ہو جاتے ہیں. سی وی آر ویری مچ تھینکفل ٹو دا LG ایڈمنسٹریشن. انہوں نے روڈوں کا جو جال ہے اچھے سے بچھایا ہے پورے جموں کشمیر میں، اینڈ دے آر کنیکٹنگ ایوری ولیج انڈر ویریس اسکیمز. جہاں تک ڈیولپمنٹل سینیریو کا تعلق ہے، یہ روڈ جو ہوتے ہیں یہ لائف لائن ہوتی ہے ڈیولپمنٹ کی. ہمارے لولاب میں بھی انہوں نے بچھائے یہ روڈز، لیکن اس کے لیے اس میڈم نے کہا کہ کلائمیٹک کنڈیشن ہونی چاہیے، ویدر کنڈیشنز ہونی چاہیے کہ کب میگڈمائزیشن ہمیں کرنی ہے. جو پیسہ ہوتا ہے اس میں اکاؤنٹیبلٹی ہونی چاہیے، اس میں ٹرانسپیرنسی ہونی چاہیے ایٹ ایوری لیول. اور ہماری یہ ڈیمانڈ ہے کہ اس اکاؤنٹیبلٹی اور ٹرانسپیرنسی کو مزید اسٹرینتھ کیا جائے. اور یہ اچھی بات ہے، گڈ گورننس ہے، لوگوں کو ساتھ میں لے کر پارٹیسپیٹری ڈیولپمنٹ ہونی چاہیے، لوگوں کی انوالومنٹ ہونی چاہیے، ماس انوالومنٹ ہونی چاہیے. اور ماس انوالومنٹ جس طرح آپ دوردرشن والے آج یہاں آئے، وی آر ویری مچ تھینکفل ٹو یو دیٹ یو ہیو کم ہیئر ان دا فار فلنگ ایریا ٹو نو دا اوپینین آف دا پبلک، ٹو نو دا پرابلمز آف دا پبلک. اور ہم اس میں لگے ہیں. Besides, I am working as a teacher in government sector, but I am also believing in the good governance and the activism, social activism. بہت ساری چیزوں کو لے کر ہم نے اس میں کام کیا ہے، اور روڈز کو مزید سے مزید فعال بنایا جائے اور اس میں اور کام کرنے کی ضرورت ہے. ہماری یہی ڈیمانڈ ہے. میں پھر اس پہ زور دے رہا ہوں کہ لولاب بانڈی پورہ روڈ کو کسی بھی صورت میں ڈیولپ کرنا چاہیے سرکار کو. ہم شکر گزار ہیں آپ کی ٹیم کے. آپ نے لولاب کا دورہ کیا اور آپ نے ہمارے سے سوال پوچھے. سوال یہ ہے کہ اصل میں سڑکوں کی سب سے زیادہ پرابلم ہے ہمارے علاقے میں. جو ہمارا علاقہ ہے، اب مین سڑک کی بات میں نہیں کروں گا، انہوں نے کی، میں کہتا ہوں اپنے علاقے گاؤں کی.
हमारा गांव दूर दराज एक इलाका शराट खुरामा भी है, जिसमें शराट और डोबन वगैरह आता है। उसमें हमारे कुछ फार फ्लंग एरिया है, हमें आज भी घोड़ों पे चढ़ के ऊपर जाना पड़ता है, घोड़ों पे सामान लेके जाना पड़ता है, या ऊपर पीठ पे उठा के जाना पड़ता है। आज तक हमने बहुत बार कोशिश भी की और हमने गवर्नर साहब को एक चिट्ठी भी लिखी कि उनके भी हम शुक्रगुजार हैं, उन्होंने वापस भेजी, लेकिन आज तक कोई एक्शन उस पर नहीं हुआ है। हमारी सड़कें बहुत खस्ता हाल हैं, तो हम उम्मीद करते हैं कि शायद इंशाल्लाह आपकी वसादत से हमारी सड़कों का हालत थोड़ी सी ठीक हो बन जाएगी। हम सब बखूबी वाकिफ़ है एक चीज़ से कि हमारे J&K में जितने भी डिपार्टमेंट्स है, जो हम सुनते हैं वो अपनी ज़िम्मेदारी नहीं निभाते हैं ठीक तरह से। जिस सेक्टर की भी बात करें, हमारा ताल्लुक़ है पंचायत राज इंस्टीट्यूशन से, हमें भी बहुत सारे वादे दिए गए, हमने भी डेवलपमेंट के लिए बहुत बार प्लानिंग की है, लेकिन कागजी घोड़े दौड़ाए और अमल नहीं होती हैं। जो हम यहाँ से डेवलपमेंट के लिए कोई भी प्लान मरतब करते हैं, उस पर नज़रसानी नहीं होती है, क्योंकि आतिफ साहब ने बैक टू विलेज की बात कही। बैक टू विलेज पर पूरी सरकार की, पूरी हुकूमत की नज़र होती है, और बैक टू विलेज का माने यही है कि जिस विजिटिंग अफसर को उस बैक टू विलेज में लगाया जाता है, वो जो अपने जो उसके पास एक बुकलेट होता है, उस पर जो वर्क, जो काम वो लिखता है, उसको 1 साल तक वो पूरी करनी होती है, ताकि अगले साल नई बैक टू विलेज आ जाए। वहाँ सेंटर से बहुत पैसे आ रहे हैं, ये नहीं कहेंगे हम पैसा नहीं आ रहा है, पैसा खूब आ रहा है, मगर जो डिस्ट्रिक्ट लेवल पे पेच फंसे हैं, ये प्रॉब्लम है हमारे लिए। जैसे MG नरेगा है, पैसा अवेलेबल है, जैसे ये आजकल प्लान उठाते हैं, ये आज से पहले 2 महीने उठाना चाहिए। ये डिस्ट्रिक्ट लेवल, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन की गलती है, ये सेंटर का कसूर बिल्कुल भी नहीं है। ये चीज़ थोड़ा मतलब इसमें चेंज होनी चाहिए। अब चाहे चलो आज थोड़ा सा टाइम रह गया, कल दिन मेरा भाई सरपंच होगा या दूसरा होगा कोई, ये कारवान चलता रहेगा। अलबत्ता सेंटर ने मजबूत किया था पंचायत लेवल पे, ये सही बात है, मगर स्टेट लेवल पे काम नहीं हो रहा है। जहाँ तक तरक्की का बात है, तरक्की का ये माने हम समझते हैं, इट इज़ नॉट ओनली इन रिलेशन विद द रूरल डेवलपमेंट, एंड देयर आर अदर थिंग्स वेयर वी नीड टू डेवलप द ह्यूमन रिसोर्स। सो फार एज ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट इज कंसर्न, वी नीड टू एंगेज द youth. Post abrogation article 370, we have seen that youth are being engaged in a very beautiful manner. हम ये चाहते हैं कि हमारे पास, जिस महकमे से मैं आता हूँ एजुकेशन से, हमारी ये डिमांड रही है कि एजुकेशन एडमिनिस्ट्रेटिव सर्विस को लागू किया जाए, जो एक क्रूशियल डिमांड है, क्योंकि हर कौम का जो तरक्की का मियार है वो तालीम पर है, एजुकेशन पर है। हम ये चाहते हैं कि इस एजुकेशन सिस्टम को अगर आप डेवलप करना चाहते हैं रियल सेंसेस, then you need to introduce the education administrative service at every level in school education as well in higher education. नाज़रीन, जैसा कि हम सब मानते हैं, तालीम ही तरक्कियों में रीढ़ की हड्डी की हैसियत रखता है। तो इस हवाले से जहां हम ज़िला कुपवारा की बात करेंगे, तालीमी शोबे में कितनी तरक्की कर चुका है और क्या कुछ करना बाकी है। नहीं जी, एजुकेशन का मामला जो है, जो सरकारी स्कूल है हमारे, हम एज ए सरपंच वहाँ जाते हैं, बहुत कुछ देखने को आजकल मिल रहा है। ये इनको मैं मुबारकबाद देता हूँ जो हमारे टीचर साहिबान हैं, क्योंकि बहुत अच्छा करा इन्होंने। मैं मतलब हफ्ते में 2 बार हर स्कूल में जाता हूँ। सही बोलना चाहिए इंसान, ये बच्चों पे मेहनत करते, जो प्राइवेट स्कूल में मुझे लग रहा है उससे बेहतर आजकल सरकारी स्कूलों में होते। जो हमारी स्कीमें है सेंट्रल गवर्नमेंट से आ रहे हैं, उनका भी वेलकम करते हैं हमें, क्योंकि किताबें, जो वर्दी वगैरह ये फ्री मिलते हैं। प्राइवेट स्कूलों में ये सुविधा नहीं है। हमें ये सोचना चाहिए, अगर हमारे सरकारी मास्टर साहब जो बैठे हैं यहाँ, अगर बच्चों पे मेहनत करेंगे, हमें ये ज़रूरत नहीं है वहाँ 2-2 हज़ार या 1500 हम प्राइवेट में डालेंगे, वहाँ सरकारी स्कूल में फ्री पढ़ते हैं। ये कम से कम इनकी भी एक जिम्मेवारी पड़ती है, और डिस्ट्रिक्ट एडमिशन जो आजकल टाइट कर रखा है इनको भी, ये अच्छी बात है। जहाँ तक एजुकेशन सिस्टम का ताल्लुक है, आई विल टॉक अबाउट माई ओन डिस्ट्रिक्ट। यहाँ पे एक अच्छा सा इनिशिएटिव हमारे डॉयफुड सागर दत्तार ने एक लॉन्च किया, दैट इज़ जिम्मेदारी प्रोजेक्ट।
The Zimmedari project is the best initiative I have ever seen in my life. स्कूलों का जो निज़ाम है that is changed dramatically, drastically, और एक अच्छा सा वो लुक दे रहा है आज स्कूल. इतना ही नहीं, स्कूल्स में जो रिकॉर्ड मेंटेनेंस थे उतने उस ढंग पे नहीं होती थी. रिकॉर्ड्स भी अच्छे से मेंटेन हुए, खूब पैसे लगे, एंड द टीचर्स एज वेल हेड ऑफ द इंस्टीट्यूशंस आर ऑन टोज. आई एम हेड ऑफ द इंस्टीट्यूशन ऑफ एन इंस्टीट्यूशन. मेरे जो उस्ताद हैं दे आर वेरी मच कोऑपरेटिव इन एवरी वर्क. जो मैं बोलता हूँ, जो मैं इनिशिएटिव लेता हूँ, दे आर एक्सेप्टिंग इन लेटर एंड स्पिरिट एंड दे आर इम्प्लीमेंटिंग इट इन एवरी मैनर. स्कूलों में बहुत करना कुछ बाकी है. हमारे एक न्यू एजुकेशन पॉलिसी लॉन्च हुई है 2020, उसके तहत बहुत करना बाकी है. देखिए, गवर्नमेंट स्कूलों की जैसी बात है कि अभी हमारे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने एक प्रोजेक्ट लॉन्च किया जो आतिफ साहब ने बोला कि ज़िम्मेदारी प्रोजेक्ट. इट्स नॉट ओनली अबाउट कि हम बिल्डिंग्स को कलर करेंगे एंड ऑल दैट. इट्स अबाउट एजुकेशन, इट्स अबाउट नॉलेज, कि हम बच्चों को कितने नॉलेज प्रोवाइड कर रहे हैं, हम बच्चों को कितना, हमारी लिटरेसी लेवल जो है वो कितनी बढ़ रही है, हमारे बच्चे क्या आगे बाकी श्रीनगर के बच्चों के साथ compete कर रहे हैं, क्या नहीं कर रहे हैं. दैट्स अ इम्पॉर्टेंट पॉइंट. वी नीड टू गिव देम अ प्रॉपर नॉलेज. वो स्कूलों को वो कलर करना, दैट्स वन पार्ट ऑफ एजुकेशन. बट सबसे इम्पॉर्टेंट ये है कि जो हमारी गवर्नमेंट टीचर है वो बहुत ही ज़्यादा काबिल टीचर है. बट इसमें क्या चाहिए कि जितने भी हमारे यहाँ पर पेरेंट्स बैठे हुए हैं, यू नीड टू कोऑपरेट विद देम. हर एक पेरेंट को चाहिए स्कूल में जाकर एक टीचर से पूछे कि मेरा बच्चा जो है इसका जो एजुकेशन लेवल है वो कितना बढ़ रहा है कि घट रहा है. तो उसके लिए हमें वो रिमेडियल क्लासेस चाहिए, उसके लिए हमें एक्स्ट्रा क्लासेस चाहिए, उसके लिए प्रॉपर इंतज़ाम चाहिए जो एक टीचर ही कर सकता है. और उसमें क्या चाहिए, सबसे इम्पॉर्टेंट टीचर स्टूडेंट एंड पेरेंट रिलेशन एक मजबूत जो बनती है, तब जाकर एक बच्चे का एजुकेशन स्टैंडर्ड ऊपर हो सकता है. आप देखिए, इतने जहाँ डिस्ट्रिक्ट 10 डिस्ट्रिक्ट है, कश्मीर प्रोविंस की बात मैं करूँगा, यहाँ सबसे ज़्यादा डिस्ट्रिक्ट कुपवारा के है कि 1,15,000 इनरोलमेंट हुई. दूसरी बात ये कि आपने बोला वो एजुकेशन के सनौरे के बारे में, मैं आपको वसूख से कहता हूँ कि यहाँ जो गवर्नमेंट स्कूल्स हैं, गवर्नमेंट स्कूल्स में क्वालिफाइड टीचर्स हैं, लेकिन एक बात है, ये पेरेंट्स की गलती है. मैं क्लियर बताता हूँ, क्योंकि अगर कोई बच्चा, 2 बच्चे हैं, किसी सपोज मैं मिसाल एक दूंगा कि एक फैमिली में 2 बच्चे हैं, एक छोड़ते हैं प्राइवेट स्कूल में, दूसरे छोड़ते हैं गवर्नमेंट स्कूल में. जब वो प्राइवेट स्कूल का बच्चा जब स्कूल जाते हैं तो इसकी जो पेरेंट्स बिल्कुल साथ निकलते हैं रास्ते में, इसको गाड़ी में बैठ के, टाई लगा के, शूज़ लगा के. और गवर्नमेंट स्कूल में जब वो बच्चे जाते हैं तो इसको कहते हैं रॉ मटेरियल. जो अच्छे बच्चे हैं इनको तरबियत है, इनको पहले भेजते हैं वहाँ, रॉ मटेरियल को गवर्नमेंट स्कूल में भेजते हैं. लेकिन चूँकि मैंने पहले बताया कि यहाँ क्वालिफाइड टीचर्स हैं गवर्नमेंट स्कूल में. ठीक ही इसमें बात, गवर्नमेंट स्कूल में पढ़ाई होती है. अब गवर्नमेंट स्कूल में कौन बच्चा जाता है, वहाँ जाते हैं गरीब, जिनके पास वर्दी नहीं होती है, बूट नहीं होता है, कॉपी के लिए पैसा नहीं होता है. वहाँ भी जाते हैं गवर्नमेंट प्राइवेट स्कूल में जाते हैं बड़े लोगों के बच्चे, कोई नहीं जाता है गरीब का बच्चा. इसका जवाब मेरे पास है. हम ये चाहते हैं कि जहाँ पे बिल्डिंग्स की अशद ज़रूरत है, उन बिल्डिंग को अपग्रेड किया जाए. वहाँ पे प्राइमरी स्कूल जो रेंटेड एकोमोडेशन में रहती हैं, वहाँ पे नई बिल्डिंग्स बननी चाहिए. और इसके अलावा उस्तादों को जो इंसेंटिव्स मिलने चाहिए वो मिलने चाहिए एट पार विद अदर स्टेट्स एंड यूनियन टेरिटरीज ऑफ जम्मू ऑफ द कंट्री. और under Article 21A, it has become the fundamental right for every child to get the education compulsorily. और बच्चों को एजुकेशन दी जाती है, तालीम दी जाती है, मुफ्त में दी जाती है, उसमें खाना दिया जाता है, मुफ्त वर्दी दी जाती है, मुफ्त किताबें दी जाती हैं. अच्छा है, अच्छे ट्रैक पे जा रही हैं, लेकिन इसमें बहुत कुछ करना अभी बाकी है. और इसमें पेरेंट्स की कोऑपरेशन की ज़रूरत है. पेरेंट्स आने चाहिए. पीपल टीचर जो पेरेंट टीचर मीटिंग है वो होती रहती है. और हमारे डीसी साहब हर स्कूल को मॉनिटर खुद कर रहे हैं और स्कूल में रिकॉर्ड्स देख रहा है.
ضروری نہیں ہے کہ فار ایگزامپل میرے بچے میں ان کو سری نگر کے اسکولوں میں ایڈمیشن کروں. وہاں پر کیا ہے, جیسے ہمارے یہاں پر ٹیچر قابل بہت زیادہ ٹیچر ہے, وہ جب یہاں پڑھاتے ہیں تو ضرورت نہیں ہے کہ ہم سری نگر کے اسکولوں میں اپنے بچوں کو ایڈمیشن کریں. جب سرکاری اسکول میں ٹیچر اچھی طرح پڑھاتا ہے, پیرنٹ اچھی طرح وہاں پر ان کے ساتھ کوآپریٹ کر رہا ہے. کوآپریٹ کا یہ مطلب ہے کہ وہاں پر جانا ہے, ان سے پوچھنا ہے کہ میرے بچے کا لیول جو ہے ایجوکیشن کا وہ بڑھ رہا ہے کہ نہیں بڑھ رہا ہے. رزلٹ جو ہے, ٹو پاس دا ایگزام از اے ٹرک بٹ ٹو گیٹ دا نالج از امپورٹنٹ. ہمیں نالج چاہیے. ہمارے بچے باقی جو ہماری اسٹیٹ کے بچے ہیں ان کے ساتھ کمپیٹ کرنے چاہیے. اگر ہماری سپورٹس میں بچے آگے جا رہے ہیں بٹ ایجوکیشن میں بھی ہمارے بچے آگے جانے چاہیے. جیسے کہ ریسنٹلی ہمارے 2-3 بچوں نے MBS کے ایگزامز نیٹ کے ایگزامز کوالیفائی کیے. سو ایک ٹرینڈ بن رہا ہے, ہمارے بچوں کے اندر ایک ٹرینڈ بن رہا ہے کہ ہاں ہم بھی کر سکتے ہیں. بیکاز کوئی بچہ ناقابل نہیں ہوتا ہے. ناقابل ہماری سوچ بناتی ہے ان پہ. ہاں ہم ان کو نام نکالتے, باقی چیزیں بولتے آپ نہیں کر سکتے ہو, بٹ ہمیں چاہیے کہ ان کو ایک پراپر گائیڈنس کرنا ہے. ہمیں چاہیے ان کو پراپرلی واچ کرنا ہے کہ وہ کیسے اپنے ایجوکیشن کو امپروو کر سکے. جہاں تک فردوس صاحب نے بات کی کہ بچوں کی تعلیم کے معیار کو بڑھانے کی, میں وثوق سے کہتا ہوں اور فخر سے کہتا ہوں, میرے سرکاری اسکول نے شاہ فیصل قوم کو دیا, اس سے بڑھ کر کیا دیتے. میرے اسکولوں نے ڈاکٹرز پیدا کیے. میں خود اپنی بات بتاؤں, میں نے ایک جج بنایا, منصف جج ہے اس وقت الطاف صاحب, ترال میں اس وقت بیٹھا ہے. میں نے اسسٹنٹ پروفیسر ایک بنایا ڈوروسا کا, اس کا نام کیا ہے, احسان الحق ماگرے, سوری. we have produced a lot and we have developed the personalities and let us. میں کسی پرائیویٹ ادارے سے نہیں پڑھا ہوں. میرا باپ خود DDO تھا, ڈائریکٹ ڈسبرسنگ پاورس اس کے تھے, آفیسر تھا, گیزٹ آفیسر تھا ایجوکیشن ڈپارٹمنٹ میں. اس نے مجھے گورنمنٹ اسکول میں پڑھایا ہے. اینڈ ایون آئی ہیو کوالیفائڈ دا prelims of IAS. I have written the mains of the IAS examination and even I am dropping of KS, Kashmir Administrative Service. تو اس کا مطلب ہے کہ یہ اس زمانے میں جب ٹیچر اس معیار سے نہیں پڑھاتے تھے. یہاں پہ مجھے نہیں لگتا ہے ہمیں پرائیویٹ اسکول کے ٹیچرز یا گورنمنٹ اسکول کے ٹیچرز کو ٹارگیٹ کرنا چاہیے. مجھے لگتا ہے ہمارا مین مدعا یہ ہونا چاہیے کہ ہمارا بچہ کیسے آگے بڑھے گا. وہ چاہے گورنمنٹ اسکول میں جا رہا ہے, وہ چاہے پرائیویٹ اسکول میں جا رہا ہے, لیکن وہ کمپٹیشن میں کیسے آئے گا. دن بہ دن بہت ساری کمپٹیشنز ہو رہے ہیں جس کی وجہ سے ہمارا ڈسٹرکٹ بہت پیچھے ہو رہا ہے. پچھلی بار ہمارا ایک کمپٹیشن ہوا تھا کلا اتسو, وہاں پہ میں خود گئی تھی اور ہماری کوپوارہ ڈسٹرکٹ نے صرف ایک ہی پوزیشن لائی اور ہمارے اسکول کے بچے بھی تھے وہاں پہ. ایز اے پرائیویٹ ٹیچر میں اپنا کہہ رہی ہوں کہ جب میں صبح نکلتی ہوں اسکول تو 4 بجے میں بیٹھتی ہوں, صرف 4 بجے, تب تک میں ایسے ہی کھڑی رہتی ہوں. بات یہ نہیں ہے کہ ہم محنت نہیں کر رہے, بات وہ نہیں ہے کہ ہم یہ نہیں کر رہے, ہم کر رہے ہیں, لیکن ہمارا مین مدعا یہ ہونا چاہیے کہ ہمارا بچہ کمپٹیشن میں کیسے آگے آئے گا. ہمارا بچہ وہاں پہ جب میں نے کلا اتسو کا وہ لسٹ دیکھا تو وہاں پہ سری نگر کے کوٹھی باغ اسکول, اسلام آباد اسکول, وہ بارہمولہ اسکول اور ہماری ڈسٹرکٹ کی ایک ہی پوزیشن آئی. وہ ہمارے لیے اچھی بات نہیں ہے. ہمارا مدعا یہ ہونا چاہیے ایز اے پرائیویٹ ٹیچر یا ایز اے گورنمنٹ ٹیچر کہ ہمارا بچہ آگے کیسے جائے گا, وہ کمپٹیشن میں کیسے آئے گا. ہم اس ٹیم کے شکر گزار ہیں جس نے آج لولاب میں یہ اچھا ایک پروگرام کیا. جو ایجوکیشن کے بارے میں ہم اپنے استادوں سے یا لوگوں سے ہم نے بات سنی تو ہر ایک نے اپنی اپنی رائے رکھی. تو میری ایک چھوٹی سی رائے ہے, ہم کس کو دوشی ٹھہرائیں. کہتے ہیں کہ بچہ ہمارا غریب ہے تو اس کا باپ نہیں پڑھا لکھا, تو یہ دوش پھر ہمارے استادوں پہ جاتا ہے. ہمارا بچہ کیوں ناقابل ہے, ہر لحاظ سے کیوں وہ پیچھے ہے. اس کا کوئی اگر ایجوکیشن کا کوئی اچھا سا جواب ملے ہمیں تو میں شکر گزار ہوں, کیونکہ کہتے ہیں کہ ہم ہر لحاظ سے ہم آگے ہیں. تو پیرنٹ پہ سب ٹھوسی جاتی ہے. پیرنٹ پہ جب غریب کا بچہ جائے گا تو اس کا پیرنٹ نہیں پڑھا لکھا ہوتا ہے, وہ خود ان پڑھ ہوتا ہے, تو وہ پہلے خدا پہ بھروسہ رکھتا ہے, اس کے بعد پیرنٹوں پہ بھروسہ رکھتا ہے, اس پہ ٹیچر پہ بھروسہ رکھتا ہے. تو اب ہم کس سے پوچھیں, اب ہم ٹیچروں سے پوچھتے ہیں ہمارا بچہ کیوں ناقابل ہوتا ہے, ہمارا ڈسٹرکٹ کوپوارہ تعلیم کے لحاظ سے کیوں اتنا پیچھے ہے. تو وہ جب یہاں پہ ہمارا جو علاقہ ہے یہ بہت فار فلنگ علاقہ ہے, یہاں پہ غریب لوگ رہ رہے ہیں, تو آج ایجوکیشن کا بہت بول بالا ہے. اسی لیے ہم اپنا بچہ حوالے کرتے ہیں ٹیچروں کے, تو وہاں سے کر دی جاتی ہے. دیکھو پہلے یہ ہوتا تھا کہ گورنمنٹ اسکولوں میں
अच्छी खासी सफाई नहीं थी। तो जो रॉयल फैमिली से आते थे बच्चे, वो वहाँ नहीं बैठते थे, क्योंकि उनका जो माहौल होता था घर में उस तरह से नहीं मिलता था। लेकिन हम शुक्रगुजार हैं डीसी साहब के, जिन्होंने वो ज़िम्मेदारी प्रोजेक्ट कायम किया और आज गवर्नमेंट स्कूलों में अच्छी खासी सफाई देखने को मिलती है। और वो चाहे वो प्राइवेट स्कूल में प्राइवेट स्कूल ऑलरेडी डेवलप्ड थे, लेकिन अब गवर्नमेंट स्कूल भी डेवलप हो रहे हैं, इसलिए अब एनरोलमेंट ज़्यादा मिल रहा है गवर्नमेंट स्कूलों में भी। मैं ये क्या कहूँगा, वसूख से कहूँगा, मेरे गवर्नमेंट स्कूल में, मेरे सरकारी स्कूल में काबिल फोक है, जीनियस ह्यूमन रिसोर्स हैं, बड़े टैलेंटेड गाइज हैं, पीएचडी स्कॉलर्स हैं। और हमारे एसएससी स्कीम जो में टीचर ग्रेड 2 टीचर्स हैं, मैं वसूख से कहूँगा, मेरे बोर्ड टीचर जो डिप्टी एसपीज हैं, डीएसपी मेरा है फैसल बिन रूफ करना का, मुझसे गाइडेंस लिए। सजाद हुसैन है, मुझसे उर्दू पढ़ता था, डीएसपी है। इसी तरह से मेरे उस्ताद मोहतरम डीएसपी जो है आज यहाँ पे टंगबर्ग में, हिलाल खालिक भट्ट, सरकारी स्कूल से पढ़े हैं। हम ये कहते हैं कि वी आर डेवलपिंग द ह्यूमन रिसोर्स, वी आर नॉट कलरिंग द, वी आर नॉट ब्यूटिंग द कैंपसेस। सरकार इस चीज़ को सीरियस ले रही है कि फंडामेंटल राइट जो बना है एजुकेशन, इसको पॉपुलराइज किया जाए, इस कंसेप्ट को पॉपुलराइज किया जाए। मैं वसूख से कहूँगा, अल्हम्दुलिल्लाह मैंने सरकारी स्कूल से पढ़ा है, मेरे बाप ने हम सबको सरकारी स्कूल में पढ़ाया है, और अल्हम्दुलिल्लाह वी आर एम्प्लॉयड एंड वी आर वेल गुड ह्यूमन बीइंग्स एज वेल। ये मैं कहूँगा कि सरकार अपना रोल निभा रही है, और हमें इस चीज़ पे फख्र है कि सरकार दिन ब दिन स्कूलों को के नेटवर्क को और डेवलप कर रही है और मुस्तहकम कर रही है। आप अंदर की बात देखो, स्कूलों की बात देखो। इस वक्त ये आपने कहा कि ज़िम्मेदारी प्रोग्राम, क्योंकि हिंदुस्तान में ये 84 डिस्ट्रिक्ट्स आ गए हैं, 84 डिस्ट्रिक्ट्स हिंदुस्तान में आ गए हैं, लेकिन उन्होंने चूज़ किया है डिस्ट्रिक्ट कुपवारा भी। आप देखिए आज की सिचुएशन क्या है, क्या एजुकेशन की सिनेरियो क्या है, ये सबसे अच्छे हैं। लेकिन मैं ये बात बताऊँ कि जो वो बच्चा है ना, कौन बच्चा जो गवर्नमेंट स्कूल में जाते हैं, इस बेचारे को न कापी साथ होती न, क्योंकि इसमें कर गवर्नमेंट जो है उससे वर्दी भी फ्री, फीस भी फ्री, खाना भी मिलता है फ्री। लेकिन असल तो ये बात है, मैं पेरेंट्स को से बात कर रहा हूँ, पेरेंट्स की तरफ मैं थोड़ा मेहरबानी करके ध्यान दो, अपने बच्चों को गवर्नमेंट स्कूलों में भेज दो। सबसे क्वालिफाइड टीचर जो है वो गवर्नमेंट स्कूलों में है, और रिज़ल्ट आप देखिए, यहाँ जो आप रिज़ल्ट निकलते हैं इस वक्त, सबसे रिज़ल्ट अच्छे आते हैं गवर्नमेंट स्कूलों का। मुझे अगर कोई इसमें क्वेश्चन करके, मैं क्वेश्चन का जवाब, क्योंकि मैंने पूरे कश्मीर का वो तमाम स्कूलों में गए थे, कि अच्छे रिज़ल्ट जो आते हैं ये गवर्नमेंट स्कूल में आते हैं। मेरे ख्याल से लिटरेसी रेट इसी वजह से कम है क्योंकि हमने यहाँ पर प्राइवेट स्कूल और गवर्नमेंट स्कूल की लड़ाई शुरू कर दी है। क्योंकि हम जानते हैं कि पूरे हिंदुस्तान में प्राइवेट स्कूल भी चलते हैं और गवर्नमेंट स्कूल भी चलते हैं, लेकिन हमने कभी टीवी पर यह नहीं सुना होगा कि भाई प्राइवेट स्कूलों की लिटरेसी रेट ये है, गवर्नमेंट स्कूल में ये स्कूल मतलब टीचर्स करते हैं, ये बाकी चीज़ें, ये तो सिलसिला चलता रहता है। ये गवर्नमेंट स्कूल और प्राइवेट स्कूल ही की बात नहीं है, प्राइवेट सेक्टर में और भी चीज़ें हैं, प्राइवेट कंपनीज़ हैं, बाकी इंडस्ट्रीज़ हैं। कोई नहीं बोलता है कि ये इंडस्ट्री ठीक है और गवर्नमेंट इंडस्ट्री कम है, या प्राइवेट इंडस्ट्री ज़्यादा है और गवर्नमेंट इंडस्ट्री ज़्यादा है। मेरे ख्याल से कुपवारा में लिटरेसी रेट इसीलिए कम है एजुकेशन सेक्टर में क्योंकि हम प्राइवेट स्कूल और गवर्नमेंट स्कूल की लड़ाई हमने शुरू कर दी है। अगर गवर्नमेंट स्कूल में लिटरेसी रेट अच्छी है, अगर गवर्नमेंट स्कूल में फैसिलिटीज़ अच्छी है, तो इट इज़ पेरेंट्स डिसीजन। पेरेंट कैन डिसाइड दैट वेदर आई हैव टू ऑप्ट गवर्नमेंट स्कूल और प्राइवेट स्कूल। नाज़रीन, रूबरू का आज का शुमारा यहाँ पर इख्तिताम को पहुँचता है। हमारे प्रोग्राम को लेकर अगर आपके कोई भी सवालात है या कोई भी राय आ रहा है, या आप चाहते हैं हम आपके इलाके में आके आपसे बात करें, आपके मसाइल जाने, तो आप भी हमें हमारे सोशल मीडिया अकाउंट्स पर भेज सकते हैं जो इस वक्त आपके टीवी स्क्रीन पर आ रहे हैं। तो दीजिए मुझे और मेरी टीम को इजाज़त। शब बखैर।